मेदिनीपुर के रहने वाले राजकुमार सिदार की तरफ से हमारे इस कलामंच को 50 रुपए के पुरस्कार हमारे पार्टी की तरफ से और हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। चल भैया, बड़ अकन भांटा पताल टोर डारेंव ददा। अब मुंधियार हो जाही तइसे लागथे, बाजार के जात ले। कोन कोन गांव जांव कहत हंव बेचे ला गा। कइसे गा भैया? का होगे वो? आई, ए काय पझरा पाली म छट्ठी होत धन काय होत गा? हाँ, छट्ठी होत हे। उही बात ल मैं सुनेंव भैया। हाँ। अब मैं सोचेंव वइसना जाहूं त भाई नहीं मरही। हाँ। तेकर ले भांटा पताल ल टोर लेथंव अइसे केहेंव। अब अब्बड़ अकन भांटा अउ पताल ल टोर डारे हंव गा। त दिन भर तो उहाँ बकरा अउ कुकरी चलत हे, त तोर भांटा पताल ला कोन खाही? नहीं गा, माल हो जाही, पझरा पाली म नहीं बेचाही त जटा कन्हार हावे, एती बा बेल्ढी हे, अउ गांव मन म बेचाही धन नहीं? हाँ, काबर नहीं बेचाही हो? देख न भैया, पुटका टिपक जात ले तो मुंधियार हो जाही, तइसे लागथे बाजार के जात ले। मुंधियार हो जाही? हाँ। त मुंधियार के तो बाजार हे हो। आई मुंधियार के बाजार, तभो माईलोगिन के जात हंव, एके झन जाहूं त अब्बड़, मतलब, आत ले लेट नहीं हो जाही गा? हाँ, तो हो तो जाही। तेकर ले गांव गांव म बेचहूं त बेचाही धन नहीं? काबर नहीं बेचाही हो? बेचा जाही गा। सब्जी के जरूरत कोन ला नहीं हे तेमा? सब झन ला जरूरत रहिथे, है नहीं? हाँ। जेला माल हो जाए 20 रुपए चलत हे भांटा किलो, तेला मैं 10 रुपया में दे दहां। अच्छा। हाँ, सस्ता में दे दहां, घर के माल हे गा। सस्ता में दे देबे त तो बेल्ढीच में नहीं बांचे। आई, बेल्ढी में बली घर मंगाए हे 5 किलो। हाँ, ओकर दुकान में बेचही। दुकान में बेचही? हाँ। आई, आजकल भांटा बेचत हे दुकान में बली हे गा। चल जाथंव भैया, मुंधियार हो जाही तक। ए भांटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले, काले पे कुंदरू करेला ले। भांटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। कइसे कइसे एकर मन के भाव मरारी, साग भाजी तोरे आनी बानी हे। कइसे कइसे एकर मन के भाव हे मरारी, तोर भाजी तोर आनी बानी हे। ए भांटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। भांटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा, काले पे कुंदरू करेला हे। भांटा रमकेलिया लगाहूं 100 रुपया, 8 आना पौआ ये बड़ी चुटकिया। फूल गोभी बंदी नवल गोभी गोल, कतका म देबे मलवन म बोल। कइसे गा कैमरा वाला? तैं मलवन म मांगथस गा, मलवन म मैं नइ देवंव। लेना हे तोला त किलो तराजू म तौल के ले ले। तोला देना हे ना? हाँ? त मलवन म दे दे। मैं मलवन म नइ देवंव गा, सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे ना बेटी, लागथे त नहीं वो? आई? तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। त नइ देवस तैं हर। मैं मलवन म नइ देवंव गा। मैं मलवन म देबे त लुगहूं। देख ना गा, ओमा अब्बड़ मेहनत लागथे। देख, ओमा खातू कचरा डाले लागही, ओला जगोए लागही, ओमा पानी पलोए लागही, ओमा बन कचरा निकाले लागथे। ओकरे पाय के ना मैं मलवन म नइ देवंव, तोला लेना हे त किलो तराजू म तौल के ले ले। त तैं हर फोकटेच म कमा लेहूं कहत हस। नहीं, त फोकट के सवाल नहीं हे गा, तभो ले सब्जी कमाए म अब्बड़ मेहनत लागथे। त नइ देवस वो? मैं नइ देवंव। तोला देना हे त मलवन म दे। मैं नइ देवंव दादा, तैं नइ लेबे त नइ लेबे। ए, काय, कोन गाँव हे, देहान कोन गाँव हे वो? बड़े दाई, बड़का दाई। उ दहा चल दहा बेचे ल भले, लेकिन मैं तोला के गाँव ला नइ जानत हस। मैं ओकरे पाय के सस्ता लगा देहूं, मैं तो नइ जानत हंव गा। पुटका हे एती, पुटका। काय? पुटका? हाँ। हाँ, त भले उ दहा चल दूं। ए डहर बीरा भाटा हवे। ओकरे पाय के मैं तोला सस्ता लगा देहूं। मोला? हाँ। सस्ता में नइ देत हस तैं हर। मैं सस्ता लगा देहूं। मैं भांटा रमकेलिया लगाहूं 100 रुपया, 8 आना पौआ ये परही चुटकिया। लहा हे तोर मुनगा मरारी। कइसे गोठ? बइरहा हे, मुनगा हे कहत हस। ते ह नहीं लेबे त नहीं लेबे, ये दे सुनत होही तहू मन नहीं ले। पिछले बार दे नहीं रहे ना। अउ करेला ला करवा। अइलहा ला दे रहे ते। करेला ला करवा हे, करू नहीं लागी करेला हवा। मीठ लागी। आज कैसे जल्दी हो? भाटा मिरचाई अउ धनिया पताल ले ले गा। ए विजय! काय गा? बाजार जाबो गा? बाजार? हाँ। मैं नहीं जाऊँ भाई। झन जाबो? अरे नहीं जाऊँ गा। नहीं जा? नहीं जाऊँ भाई। अब बजरहा मन किसने? बजरहा मन तो जात हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हो। हाँ, हाँ। अरे भैया। ओए। तोला मैं हर ये पूछथंव भाई। हाँ। ते बीड़ी ल पियथस, बढ़िया करत हस गा। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देथस? ओकर जगह में। अब मुंह भीतर जगह हे गा? हाँ। तोर जीभ हर तो जर जाही गा। हाँ, वह कब जाही गा? त ते नहीं जा? मैं नहीं जाऊँ भैया। ले भाई, मैं जात हूँ। हौ। अउ काबर बाजार जात हँव जानत हस? काबर जात हस? बिहनिया ले कमाए बर जाबे। हाँ। अउ 12 बजे घर में कमा के आबे। हाँ। तोला ढंग से खाना पीना नहीं मिलही तो अच्छा लागही गा? नहीं लागे गा। देख, बिहनिया ले कमाए बर गे हँव, 12 बजे घर में आत हँव। हाँ। अउ मोर घर के भाई चटनी मढ़ा दिस हे खाए बर। हाँ। चटनी में खाबे? अउ चटनी में कैसे खाबे गा? खाबे? मुँह ला दबाथस का जी? नहीं खाबे का कथों? अउ चटनी में कैसे खाबे गा? खाबे? या। नहीं खाबे का कथों का? तो चटनी में कैसे खाबे? तो मैं कहा वो, मैं 12 बजे कमा के आत हूँ, तो चटनी में खाए मढ़ा खाना खवाही का कहे हँव। हाँ। तो घर में रांध के राख दे, मढ़ा दे, तो रांध रांध के दाओ। तोर ऊपर भड़क गे। भड़क गे भाई। अच्छा। तो मोला अच्छा नहीं लागिस। अच्छा नहीं लागिस? हाँ, नहीं, रिस नहीं लागिस कहत हूँ गा। तो आज जात हूँ, 15 दिन के खर्चा इकट्ठा लान के घर में रखूँ। 15 दिन के खर्चा? 15 दिन के खर्चा रांध रांध के देत रही। अरे भाई, तेहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता नहीं जाए। एक हफ्ता नहीं जाए? हाँ। सही बात है, का हर 15 दिन जाही? तो काय सब्जी लानबे त 15 दिन जाही? ओहर जाही का? का हर? भांटा हर। भांटा हर? हाँ। सुकड़ी सुकड़ा करके। हाँ, खोइला खोइली कर देबे तो चली दी। हाँ, वही ला सोच के जात हूँ। अच्छा, भांटा लानहूँ कहिके जात हस? हाँ, तो ते नहीं जात? मैं नहीं जाऊँ भैया। ले भाई, मैं चलत हूँ, हैं? हाँ, ते चल भाई। हरे, हरे अमा डारे मारे। हरे, हरे अमा डारे मारे। कोयली बोलत हे रे अमा डारे मारे। कोयली बोलत हे रे अमा डारे मारे। कोयली बोलत हे अमा डारे मारे, कोयली बोलत हे अमा डारे माना। हरे, हरे फुलवारी मारे। हरे, हरे फुलवारी मारे। भौरा लूरत हे रे फुलवारी मारे। भौरा लूरत हे रे फुलवारी मारे। फुलवारी मारे, फुलवारी मारे। ए दाई, कोनो मरारी ला के बेच के चल दिस का वो? ईमान से देखो, आज कैसे नहीं बेचात हे भांटा दादा। अब आने दिन तो अब्बड़ बेचाय, ले न, ले नंबर कदाई, उही मरारी दाव, कैसे नहीं चिन्हात दीदी, तुमन कैसे नहीं चिन्हात मोला वो? सस्ता में ले, ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले, धनिया ले, मुरई ले। इला कथे गा, जेला भगवान देले छप्पर फाड़ के देथे, हैं? अउ 3 किलोमीटर थके बर काबर जांव? अउ मोला लेना हे भांटा, अब भांटा सामने में आगे, एकरे भांटा नहीं लिहों। हैं? ले भांटा ले, गोभी ले, बंधी ले, मुरई ले, धनिया ले। हे! हे! ए! काय? कैसे दबात हस? कैसे दबात हो? हाँ? मसक के दबात हो। काय कहत हस? का करत हस? का करत हंव? तोर आँखी नइ हे का गा? मोर आँखी नइ हे। हाँ? नइ देखत हस? नइ देखत हस करत हस। नहीं गा, मैं भांटा बेचे ल जात हंव, नइ देखत हस? का बेचे बर? भांटा बेचे ल जात हंव। भांटा बेचे बर? हाँ। अब मैं कहाँ जात हंव जानत हस? त तैं कहाँ जात हस, त मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। आई, भांटा ले ल जात हस? हाँ, तैं जात हस बेचे बर, हाँ। मैं जात हंव ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे। हाँ। तोर भांटा बेचा के महूँ भांटा पा जइहूँ, तहूँ घर जाबे, महूँ घर जाहाँ। दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हंव गा। ओतना नइ कहत हंव। हैं? तैं 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे? हाँ। तैं जगह कइसे दहाँ? चल तोला बजार में दहूँ। ए, त तैं के किलो धरे हस? मैं 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हाँ। वाह, कम होगे। कम होगे? हाँ। त अउ जादा ले रहिथे। ए, मैं अउ जादा लिहूँ कहत रहेंव। अउ जादा ले रहिथे? हाँ। ए, रातो त बोले कतका कन ले रहिथे? 7.5 किलो। क्या दादा? रातो का? हैं? 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे? अब बता ना भला। सही लेबे गा? हाँ, लुहूँ वो। ईमान से लेबे? हाँ, लुहूँ। सरी रेंगने के गोड़ हाथ पिरा गे, ईमान से बोहनी नइ होहे। आई हली हाँ कहत हे गा, एला दे देथंव तभे बढ़ही ईमान से। लेबे ना? हाँ। हाँ, एती आ। इधर आ। हाँ, ले। ले उतार। हैं? ले ना उतार गा। उतार? हाँ। कोन उतारही? तैं हाँ। तैं उतार। ये दादा। मोला उतार कथे, मैं उतारथंव। तैं चेघाय हस, तैं उतार। हाँ गा, मैं उतारथंव गा। ए, तोर दिमाग खराब हे। काय? काला उतार कहत हस? काला उतारे बर हे? मैं हाँ, ये भांटा ल बोहे धमेला म, तेला उतार कहत हंव। ओ, भांटा ल उतारे बर हे? त तैं का समझत हस? ए, मैं कछु ल उतारे बर कहत रहेंव। एती आ, एती आ। हैं? वजन हे गा, उतार जल्दी। हाँ, कते ले धरों? कइसे दिमाग हे आदमी तेरा? बताबे तब तो। नहीं गा, अतका बड़ धमेला के मुहड़ा नइ दिखत हे। धमेला के मुहड़ा? हाँ। त इला? हाँ, इला धर ना। हाँ, ले चल। हाथ ला चपकत हंव। त तोर हाथ ला घुचा ना। ले, धीर लगा के उतारबे, अब्बड़ वजन। धीर लगा के। हाँ, ले चल, चल। अब्बड़ कन तोरे हस का वो? अब्बड़ कन हे गा। तैं मारबे आदमी ला। कइसे काटत हे आदमी हरा? भग ले छोड़ देथस। रातो गा, तोर मुड़ मोर मुड़ में कइसे ढेस देथस? ढेसा थोड़ी हे। हाँ? मिलन होथे। ये दादा, ईमान से कोई भी आदमी पूछ लेगा, हाँ। एक बार जब मोर सब्जी लेथे, ते हर दू बार, तीन बार, चार बार लेथे। हाँ, 1 किलो के, हाँ, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो। हाँ, मैं रोज आता हूँ बेचे ला, भगवान से पूछ ले, रोज के ग्राहक रोज आता है। हाँ, हाँ, हाँ। ले ना गोठिया, हाँ, हाँ। मैं तोला बतावत हूँ, ईमान से जे एक बार लीस मोर सब्जी लेथे, दू बार, तीन बार, चार बार, 1 किलो के, 5 किलो। हाँ, हाँ, हाँ। ए गोठिया, ओइने कोनो बेचा जाथे? त कइसे बेचथे? कोनो आदमी ल कुछु चीज बेचन जाथे, सुघर सामान ल मढ़ा देथे अउ चुपचाप बइठे रथे। हाँ। इहाँ सामान ल मढ़ा दे, नितका भांटा 1 किलो के, 3 घले थे, 4 घले थे, 5 घले थे, 15 घले थे, कहा। नहीं गा, तोला बतावत हूँ मैं, हाँ। हाँ, तो उहिला तो कहत हूँ मैं, हाँ। त अइसे ना, अच्छा, मुही भुला गे रहेंव का गा? अउ ते ये काय? आई? हाँ? अइसे बइठे रथे कइसे? हाँ, ले। आई? हाँ। अइसे बइठे रथे? हाँ। ये अइसे ना? ले, अभी कइसे शूट करे हे? अभी भविष्य हे गा। उहने बइठे रथे, तहाँ चुपचाप आ जाके लेवाल मन निहर निहर के देखत रथे। तैं निहर निहर के देखबे धन लेबे? आ लिहूँ तो कहत हूँ वो। लेबे ना? हाँ। हाँ, तो जल्दी कर ले चल। ले उघार। ये दादा, मैं मार दूंगा। दिमाग खराब हे। का हे? काला उघार कहत हस? ये पगली होगे का गा? एकर दिमाग हे कि नइ हे? कइसे गा? हाँ, वो कोनो आदमी कुछु चीज ले लेगही त बिना देखे लेगही का? या घट घट ले तोपे हा त बिना देखे लेगो? कढ़ाई के कोचाई काल तेला। आई, भांटा ल कथस गा? हाँ, नइ अउ कछु ल उघारे बर हे। उघार कहत हूँ। ईमान से ताजा हे गा, बिहना कन टोरे हंव। ले। गोलिंदा, गोलिंदा भांटा हे। अब 15 दिन मोला रोकना हे। हाँ, रुक जाही। रुक जाही ना? हाँ, देख ले, छू के देख ले। नितका भांटा हे कि कइसे? हाँ। बिहनिया के टोरे हस? हाँ। आ देखा। ये दे, देख ले। ए, बिहनिया टोरे हों का ते? सब भांटा पोलपोलो हो गे थे। ए दादा, ते कइसे गोठियाथस, ते नइ लेबे, ते नइ लेबे, देखत होही, तहूँ मन नइ लेता। काबर नइ लेगी? त कइसे पोलपोलो कहिके बदनाम करत हस? तो ओहने भांटा ले बेचबे। ते का, मैं बिहना कन टोरे हंव। हाँ। बिहना एकदम शुद्ध बिहना ले। हाँ। पहिली कोन गाँव हे? परसापाली। परसापाली। परसापाली ले बेलडीही। बेलडीही। बेलडीही ले जटा कन्हार। जटका कन्हार। जटका कन्हार। हाँ, जटा कन्हार। हाँ, मुहल तहनी हे आए हूँ मैं। हाँ, मतलब चार ठा गाँव बुलाए हस। हाँ। ओकरे बर भांटा पोलपोलो हो गे। वो कइसे? वो कइसे? वो गाँव जात हस, वो गाँव जात हस, उहाँ मसक देखत हस, उहाँ मसक देखत हस। सब मसक मसक के पोलपोलो कर डारे। तोला लेना हे धन नहीं गा? लेना हे। लेना हे ना? हाँ। हाँ, तो सुन, भाई ले चल। हाँ, ले, कतका में देबे? आई? ते किलो तराजू धरे हस? किलो तराजू अभी नहीं धरे हंव गा, भुला गेलेंव। हाँ, तो कइसे देबे? ले, मलवन में दे दे। मलवन में? हाँ। अच्छा, बता, कतका देबे? ए भांटा ला सबो ला कतका में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो ला? सबो ला आई, महू ला कहिथस का गा? ए, ते भांटा अस? ये ला कहत हंव। इला वो सबो ला कतक में देबे कहत हंव, सब ला। ये दे तो तोर अंग नहीं, हम लेना जात। इला। सब भांटा ला कतक में देबे? सब बोला। 1000 में दहाँ। 1000? हाँ। तोला 1500 दिहूँ। हाँ, बन जाही, बन जाही। बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा नहीं हे, 1000 कहत हे। ले ले, मैं 1000 केहेंव त का होगे गा? तिही बता कतका कन ले, कतका में लेबे तेला। तोला दँव? हाँ, बता। जतका भांटा हे, ओतका कीमत करत हँव मैं। हाँ, ले बता ना। तोला 500 दिहूँ। 500 में नहीं बने गा। कतका में बनही? ले 1000 केहेंव त का होगे, 200 रुपया छोड़हूँ, 800 रुपया देबे। 800? हाँ। एक बात तोला कहूँ, 500 केहे तो का हो, 200 छोड़, 300 दिहूँ। ये नहीं। रात होगे त चढ़त हस धन उतरत हस। तो जादा चढ़े ले गिर के नहीं मरों। वाजिब रेट कहिबे ना त 600 रुपया लागही गा। 600? हाँ। अउ 50 कम कर, चल। नहीं करँव, नहीं करँव। चल, वो 50 कम तो, चल। ये दे टमाटर मन ताजा हे, देख। हाँ, टमाटर। ओ भांटा तो सुगड़ी हे वो। सुगड़ी नहीं हे गा। हाँ। अइला गे गर्मी में। गोलिंदा भांटा हे, हव, गर्मी में। दे, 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 सब ला दे। दे। सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे रिहिसे गा। देख, तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा गे, बेचा गे, हाँ। अब महूँ भांटा पा गेंव। अब तहूँ घर जा, महूँ घर जाहूँ। हाँ, बन जाही गा। हाँ, जा। नी कहता नहीं, तोर भांटा तो बेचा गे, जा। अब पैसा का? पैसा कतका बेर देबे? ए, पैसा नहीं देहूँ। कतका बेर मोला पैसा दे हस? अरे, इसने में आदमी मार नहीं खाय रे। मार खाथे कहिथे? हाँ, मार खाथे। पैसा, धंधा वाले पैसा नहीं देहूँ त मरन होगे यार। इन्हें पैसा देना चाहिए ना गा, बिना पैसा दे कैसे भागबे रे भैया? हैं? रात होगे ए। ओए! ते पैसा धरे धन नहीं धरे, ते दिल खजवात हस। धरे हँव वो, चिल्हर खोजत हँव, चिल्हर। अई चिल्हर खोजत हस गा? कतेकन के? 1000 के। 1000 के? हाँ। 1000 के नोट तो मैं नहीं देखे हँव गा। नहीं देखे? नहीं। देखबे? देखा कैसे? अभी नहीं देखा। ते पल पल खाथस। नहीं खाँव गा। नहीं खात? हाँ। त चिल्हर कैसे मिलही? त कहाँ पाबे चिल्हर? दुकान में दूहूँ, चल। का में? दुकान में। दुकान? हाँ। ये कोन मेर होथे गा? अगल बगल में। दुकान। आई दुकान, किराना स्टोर। हाँ, किराना स्टोर में दूहूँ, चल। चल, चल। ते मत हँस। हाँ, ले चल। ते मत हँसो। कैसे कहेगा? ये बढ़िया आदमी भांटा बेचत हस कहा। त नी बेचबो का, घर के जगाए हन तेला कहाँ करबो? ये सस्ती मा बेचे वो। ये बस्ती मा बेचे ना। ये मस्ती मा बेचे वो, बस्ती मा बेचे ना। मैं हाँ रेंग रेंग के सरी गोड़ हाथ पिरा गे अइसे कहिके, मैं तोला सस्ता में दे देंव, त दुनिया भर चिल्लात काबर हस सस्ती में बेचे कहिके? पगली, सस्ता में भांटा पा गेंव कहिके खुश लागत हे। ओकरे बर कहत हँव। त मन के बात ल मन में रख ना। वाह, मन के बात ल मन में रखबे त पेट ह नहीं पिराय। कैसे पेट पिराही? पिराथे वो। नहीं पिराय। ए सस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ए बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुहटा मुहटा में बेचे, एक गली मा बेचे वो भांटा गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। कनिहा मा करधन पहिरे जइसे लहसथे आमा के डार। मुड़े मा टुकना बोहके भांटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। मुड़ मा टुकना बोही के गली मा भांटा ले ले, पताल ले ले, धनिया ले ले कहिके गोहार नी पारहूं त कोन ह जानही आदमी ह कि मरारिन सब्जी बेचे ला आही कहिके। त गोहार पारत हस नी। कइसे कहत हंव? कइसे कहत हस? भाटा ले लो वो, भाटा ले लो गा, नी कहत हस। त नहीं कहिहंव गा, कइसे? त वो का तो कहत हंव। त काबर बिजरावत हस मोला? अरे बिजरात नहीं हंव पगली। त कइसे? आना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। आना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतार कहिके तोर संग गोठियाथे। निचट घुर घुर के, निचट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे, सस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, कोलकी कोलकी में बेचे। मोर पैसा दे तो मैं खा लूंगी। बला बला के बेचे। नहीं बला वो महाराज तो घलो नहीं से 4 किलो। एक गली मा बेचे वो भाटा गोल गोल। वो भाटा गोल गोल। देखा मोर पैसा दे, अब मैं घर जाऊँ। एकड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। ए दादा। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। ए देख, आय? नरेंद्र यादव जटा कन्हार के रहने वाले की तरफ से हाँ। 10 रुपए का पुरस्कार दिए हैं। हाँ, पातो के? मेरे तरफ से, मेरे पार्टी वाले की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। वो तो वो अलग दे, हाँ, वाला 1 किलो। वाह, अउ भांटा के पूछ ना। का पूछ के नहीं, वो अलग ले हे, तेहा अलग ले हे। अइसे? तनी। एकड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। ये तोर दिमाग खराब हे। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। रात हो कोई भी लेवाल ला बला के आगा, तो वो अइसे घम घम ले मुंह ला कर। एकर मुंह कान के ठीक नहीं हे, नहीं कहा हे। आई? त उही तो कहत हंव। अइसे बढ़िया हाँस के गोठियाहूँ ओकर सो, हाँ। मान लो जाए बात के चढ़हूँ, तभे तो नहीं मोर कड़हा कोचरा ला भीतर में रखे, नितका निका दू ठन ऊपर में मढ़ा दे। अच्छा। हाँ, अउ मलोन में रितो देथस। तोला मन नहीं आवत हे का मोर भांटा ह? अइसे? त काबर वा, दुनिया भर के बदनाम करत हस? बदनाम नहीं करत हंव, वो जइसे करे तीच ला कहत हंव। जइसे करे हंव तीच ला करत हस? कतको चौतरा रहिथे जम्मो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। ओ चौतरा रहिथे जम्मो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पैसा के, कोनो पैसा के पकड़ देथे गो। सस्ती मा बेचे। अरे, मोर पैसा दे दे अब। ए मस्ती मा बेचे। ए गली गली बेचे। सिलाई में फोकट देंव तोला गा। ए कइसे भांटा बेचे? ए मार के वो। अउ का बेचबे? गारी देवत होही का ए बेचे? गली मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। मस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। ए वो! काय गा? अच्छा। का होगे? ए, दुकान में पैसा नहीं हे कहाथे। पैसा नहीं हे कहाथे? नहीं हे कहाथे। त कइसे करबे गा? रात, ते कहाँ रथस ओ? मोला पूछे गा? हाँ। मैं रहे बर तो वहाँ बार राज रहिथंव। बार राज? हाँ। ए दादा, त तोर बार राज म भांटा नहीं बेचाय? अतकी दूरिया भांटा बेचे बर आए हे ते? नहीं गा, त मैं ससुरार खटे ला आए हंव। खटे बर आए हे? हाँ, अकोरी। कहाँ? अकोरी। खटे बर? हाँ। बार ले? हाँ। अउ तुम्हर बार अंग खटत नहीं बनिस? कइसे आदमी हो? नहीं गा, त जेकर किस्मत जिहें रही, तिहें खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अब एला कोन बताही? अकोरी के मन ह ना, हमर घर ला देखे ल गे रिहिसे। तुम्हर घर ला देखन गे रिहिन? हाँ। तोला देखन नहीं जाए के? एके मतलब हे का? ते अउ घर एके ठन हे। त रातू का? हाँ। तैं कोन गाँव रहिथस? ए, मोर गाँव नहीं जानत? हाँ। अरे पगली, जेवरा, जेवरा। आय? जेवरा। जेवरा रहिथस? हाँ। ये दाई। हाँ, मैं तोर दाई हों। मोला ही दाई कथे। ईमान से जेवरा रहिथस गा? हाँ। तो जेवरा तो मैं जाथंव गा, हमर लोग जन हवे उहाँ। ते जाथस? हाँ, मोर भैया भौजी मन रहिथे उहाँ तो। हाँ, मैं तो तोला नहीं देखे हूँ वो। हैं? नहीं देखे हूँ, देखे हूँ। तुहर गांव के गली मा, बीच गली मा बहुत बड़े कदम के पेड़ हवे ना? हाँ। हाँ, मैं जाथंव गा, उहें मतलब एक हफ्ता 15 मतलब ते देख डारे हस? हाँ, देख डारे हंव। हाँ, तो उही गांव में तो रथंव वो। उहें रहिथस? तो एक बात कर ना। कैसे? चल, हमर गांव सो ले चल देबे। इसने हमर पैसा ले चल देबे, चल। घर में दूहूँ पैसा तोला। घर में देबे? हाँ। उधर ऐसे जाहूँ? हाँ, उधर ऐसे सीधा रेंग देबे। हाँ, ले चल। ले जा। चल, चल। का? आगे। चल ना तें। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। ऐसे? टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। दीवाना छत्तीसगढ़ के, रानी रईपुर वाली। रईपुर। दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता दीवानी रे संगवारी। आहूँ राजा तोर से मिले बर रस्ता दीवानी रे संगवारी। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। आबे राजा 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार के वो जेवरा मोरे गाँव हवे। आबे रानी 3 बजिया मा वो नदिया तीर कछार हवे। राजा 3 बजिया मा नदिया तीर कछार हवे। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों,